आज आम आसिक पहुँच जाइलु वाइजाग विमान म्यूजियम देखापी। म्यूजियम देखी सारा भितर आम आसिक पहुँच जाइलु से म्यूजियम रे गोटे प्लेन ता भितर भलसे बुलाबुली कर सारा भितर से भितर गोटे जायका रेस्टोरेंट रे आसिक पहुँच जाइलु लंच पई। खाइबा ऑर्डर कर दे आमे क्रिसुर मोर जाई पहुँच जाइलु कॉरिडोर रे प्लेन देखिबा पई। हम ट्रिपटा तो बहुत बढ़िया से स्टार्ट होइतला बट वर्षा है कि टिके खराब हो गला। आमे को अटकीबा लोक वर्षा चली थे आम बुलाबुली भी चली थाए। क्रिसु एठी हमर गोटे बेलून पाइकी पूरा तार चलची जोरसोर रे बेलून खेल। जो किसी समय बेलून खेलिबा भितर हमर लंच आसी जाइतला हेले फास्ट तो हस्बैंड को पिज्जा खाइबार थिला। पिज्जा कंप्लीट होबा भितर हमर आसी पहुँच जाइतला मेन कोर्स आ मु फास्ट क्रिसु को खुआई नेथली देन से माने खाई नेथले आ मु जल्दी जल्दी खाइबा कंप्लीट कर नेथली मध्ये हमको आहुरी दुईटा म्यूजियम कवर करिवार थिला। आपण मन नेभिर फाइटर जेट किंबा सबमरीन देखिया चाहछन चैनल को सब्सक्राइब करियो जम्मा भी भूलिबेनी। वीडियोटी भल लागिले लाइक आ शेयर करिया को मध्ये जम्मा भी भूलिबेनी। थैंक यू सो मच फॉलो फॉर मोर अपडेट्स।